हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। कैसन बनी जा रउआ सबके हमारे चैनल विश्वास शक्ति फिल्म्स में स्वागत बाटे। रउआ सबके हम बता दी, आज भोजपुरी के सुपरस्टार गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी के एगो बहुत ही सुंदर और धमाल सॉन्ग रिलीज भइल बाटे। जौन गाना के बोल बाटे कूलर लगा दी, जौन की शाम 4:15 पर SRK म्यूजिक चैनल यूट्यूब पर रिलीज कइल गइल बा। गाना के बोल बाटे कूलर लगा दी। गाना के गइले बाड़े और रउआ सबके चहेता सुपरस्टार गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी, और उनकर साथ देल रहल बाड़ी भोजपुरी के क्वीन सुरों की मलिका शिल्पी राज जी ने। और गाना के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी, म्यूजिक से सजेले बड़े मनोज आर्यन। तो रउआ सबे अभी तक गाना के नहीं जा देखले तो SRK म्यूजिक यूट्यूब चैनल पर सर्च करी जा, गाना के भरपूर आनंद ली जा। ये गाना पूरा यूपी और बिहार में बवाल मचीले बा। गाना बहुत ही सुंदर, प्यार और धमाल बाटे। अभी तक रउआ सबे गाना के नहीं सुन ले तो जाई जा सुनी जा। अभी तक रउआ सबके हमार वीडियो कैसा लगल, अगर अच्छा लागल तो हमके कमेंट बॉक्स में अपन राय दी जा। तब तक खातिर मिलत जा अगला वीडियो में। हर हर महादेव, जय हो भोजपुरिया समाज।